विश्व स्वास्थ्य संगठन स्कैनर रे भारत में प्रस्तुत कप सिरप मैडेन फार्मास्यूटिकल सिरप गुड़िक प्रति सतर्क रहा परामर्श देछि डब्ल्यूएचओ। भारतीय ड्रग्स कंट्रोल जनरल तरफ 4टी कप सिरप तदंत आरंभ होइछि। आफ्रिकीय देश गाम्बिया रे 60 रु अधिक शिशुक मृत्यु को नहीं विश्व स्वास्थ्य संगठन सतर्क करा परे एहाकु गुरुतर सह नैछन्ति केंद्र सरकार। सेंट्रल ड्रग्स स्टैंडर्ड कंट्रोल ऑर्गेनाइजेशन पक्षरु घटनार तदंत करबा पई निर्देश दिया जाइछि। भारतीय ड्रग्स कंपनी द्वारा निर्मित ठंडा और काश सिरप सेवन पर गाम्बिया रे किछि शिशु गुरुतर हेबा सह 60 रु अधिक शिशुंकर मृत्यु होइतबा संदेह करा जाउछि। औषध सेवन पर शिशु मानक ठारे किडनी समस्या देखा जिबा परे सेमानकर मृत्यु होइतिला। एभली संवेदनशील घटना को अत्यंत गुरुतर सह नैछि विश्व स्वास्थ्य संगठन। विश्व स्वास्थ्य संगठन स्कैनर रे भारत में प्रस्तुत कप सिरप मैडेन फार्मास्यूटिकल सिरप गुड़िक प्रति सतर्क रहा परामर्श देछि डब्ल्यूएचओ। भारतीय ड्रग्स कंट्रोल जनरल तरफ 4टी कप सिरप तदंत आरंभ होइछि। आफ्रिकीय देश गाम्बिया रे 60 रु अधिक शिशुक मृत्यु को नहीं विश्व स्वास्थ्य संगठन सतर्क करा परे एहाकु गुरुतर सह नैछन्ति केंद्र सरकार। सेंट्रल ड्रग्स स्टैंडर्ड कंट्रोल ऑर्गेनाइजेशन पक्षरु घटनार तदंत करबा पई निर्देश दिया जाइछि। भारतीय ड्रग्स कंपनी द्वारा निर्मित ठंडा और काश सिरप सेवन पर गाम्बिया रे किछि शिशु गुरुतर हेबा सह 60 रु अधिक शिशुंकर मृत्यु होइतबा संदेह करा जाउछि। औषध सेवन पर शिशु मानक ठारे किडनी समस्या देखा जिबा परे सेमानकर मृत्यु होइतिला। एभली संवेदनशील घटना को अत्यंत गुरुतर सह नैछि विश्व स्वास्थ्य संगठन।